समाज अगुवा दादा बगर हर टोला पड़ान्ती और गेच्छा गेच्छन्ती बरचका रओर, निम्है गने प्रथम बार और शायद कुछ कुछ और चिन्हा लगनर तो कुछ और मा बल्लनर होते। काल की नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन भाईस गही जे हुकुम बंचका रअदस और अदिन ती पहले ददस गही, गुरुस गही मंच नू कभी मार्च कर, तो ओहोन होरमर जसन एकसन उक्का दरा असन धरतीन कप्पोर और चाला आयोन याद ननोर। जय धर्मेस। ठीक है, बहुत सुंदर, होरमर धरतीन कप्पोर। और हाँ तो अपन परिचय तो अख़ालदर की नीम हुर्मी। अच्छा, कुल तो होरमर गही नामे धरना बहुत दिक्कत रई। तो नम्है झारखंड ता अंतर्राष्ट्रीय श्री चमरा लिंगस नम्है झारखंड सरकार आस नम्है राजी पाड़ा सरना प्रार्थना सभा गही संयोजक और संरक्षक हिकदस और नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु श्री चितरंजन बाबास और नम्है राष्ट्रीय अध्यक्ष श्री नीरज मुंडस और झारखंड प्रदेश अध्यक्ष श्री मघी उराँव एन खुद निम्है सामने खड़ा रअदन और अक्कुन नम्है पदाधिकारी, राजी पाड़ा सरना प्रार्थना ता पदाधिकारी, हुर्मी जिला नू जिला अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, हुर्मी गुसन खड़ा नंजकदम, से लेखा अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन ददास भइयुस आस भी सत्य प्राकृतिक धर्म की माध्यम थ्रू हर जिला नू, हर कोड़ा नू, हर पद्दा नू, हर टोला नू, हर एड़पा नू पदाधिकारी खड़ा नंजकदस। तो इन्ना बहुत सौभाग्यशाली हिकदत नाम। नाम बहुत बड़ा भाग्यशाली हिकदत कि सत्य प्राकृतिक धर्म और राजी पाड़ा सरना प्रार्थना सभा ओन जुट मंजकत, तो ओन जोरदार ताली मन्ना काना चाहिए। और ओन जोरदार ताली मन्ना काना चाहिए। तो झारखंड प्रदेश अध्यक्ष जी कत्थन धर्मगुरुस की बात, धर्मगुरुस नमन धर्म, करम, अन्न, धन, सैंस, बरकत एकासे नम्है एड़पा पल्ली नू सिंगारो बगारो छुआ पुतर कैसे मनोर अदिन नमन ज्ञान चिओ। बाबा समझालदर? अरे नहीं, वहाँ बाबा समझ, मतलब हिंदी का बात बड़ा। मतलब बाबा समझालदर कत्था। इतने एकदम ध्यान से मेना। शायद दो तुम खड़ा मान रहा, बाना की मतलब अन्न, धन, रुपया, पैसा, खेती बारी और लोग, लक्ष्मी, छउआ, पुता, ऋण एकासे नाम सम्हड़ोत और पूर्वजर गही रीति रिवाज एकासे रई, एकासे पुरखर नमन इवंदा गेच्छा बिना लिखल न पढ़ल न इवंदा गेच्छा नमन जनम करम चिच्चर, गोट्टे देश नू फैला देचर। कुल 12 करोड़ नाम पुरखत रअदत, आदिवासी रअदत। एवरा करोड़ रअदत? 12 करोड़ रअदत। एरा तो बिना कागज पत्तर एन्दरा हूँ, इया एन्दरा हूँ मला नमा लिखतन बखतन कि सरना स्थल लिखचका रई, लेकिन इदी गही कागज पत्तर लिखा पढ़ी, कट पूजा पाठ मनी, अदी गही विषय में एन्दरा हूँ मला लिखचका। बातन समझालदर मला? भइयुस अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबूस आस पूरा देश नू सर्विस नू, आर्मी नू और बीएसएफ नू एन भी 26 साल नौकरी नंजकम और पूरा एम हुरमी गोट्टे राजिन ता खज्जन चिंचका। बातन समझालदर ना? बातन गौर नन्ना की जरूरत रई। फर्स्ट बार नगे बैठ नंजका नने। ठीक नी? एम चितरंजन भइयुस भी और एन हूँ ओन्टा ओन्टा कोंड़ा ता, ओन्टा ओन्टा देश ता, अब 29 देश मनी मला, 29 नम्है राज्य मनी मला भाई। अख़दर की बलदर? अख़दर मला? ए, पढ़ा लिखा छउवा सब कुछ बोलेगा, वो जानता है। 29 नम्है राज्य, झारखंड का, छत्तीसगढ़, एमपी, इंडिया में 29 राज्य। तो 29 राज्य ता ख़ज्जा एकसन कोकना ख़ज्जा रई, एकसन, यानी बग्गा खेती मने एकसन प्लेन रई, एकसन गड्डी रई, एकसन टिप्पा रई, तो हुरमी कोंड़ा एम दुयो भाई ईरकम। बात समझा तो मला? तो अक्कुन नीकुम झारखंड ती और डायरेक्ट ट्रेन नू दिल्ली कालर की दिल्ली ती सीधे राँची तो आर बार हम पूरा दुनिया देख लेंगे ते मनो? मनो? बंद करे में टंगरालदम कील न कूड़ा, मंडी न अमखी, और एकदम एन्ने मने टाइट मना की बॉर्डर नू चिकर रअदम, पाकिस्तान की बॉर्डर नू, बांग्लादेश की बॉर्डर नू, और भूटान के, नेपाल की बॉर्डर नू चिकर रअदम। और आयो बाबा रे, पापा रे, अम्मर की छउवा पुतर रे, अम्मर के असन सीना ताइन के रअदम, और इन्ने नौकरी ननर की बरचकम, तो इसन जे एमन सिखबाने के प्रयास नन्नर, और एम शुरू ती जे किला जनम करम होचकम अइय्या, आयो बाबा रे एमन इदिन बाचर की धरम करमन अख़आ बाबू, पुरखर की रीति रिवाजन अख़आ बाबू, एकासे गोहला में तो गोहला में अंदर होते, निमन रहा होते, एकासे हुरमी रे इज्जत। बात समझा था? इसन अक्कुन एंग्है, खास करके एंग्है बअना रई कि अक्कुन सिलागामी डुंगरी में लड़ाई मंजकी रहचा मला, असन धर्म गुरुरिन मा मिख़का। अक्कुन प्रदेश धर्म गुरु राजेश लिंदस धर्म गुरु राजा जयपाल आरिन मा मिख़का। असन ऑर्गेनाइजेशन नंजा झारखंड प्रदेश अध्यक्ष मक्खी उराँव। समझा तो मला? असन ऑर्गेनाइजेशन 3 महीना जेल भी खंडर की बरचका रअदन। कै महीना? और जो तो मुझे इसकी भी केस लगते रहा के रहा। इस रोड में बढ़कर, इंजन पास से कैसे मानो, हम हैं ना, हम ना जेल जाएंगे, काहे डरता है? गुरु को नहीं जाने देंगे जी। बात समझा तो मला? जबकि आज के मंचन मा कलर कर लेकिन मन तेंगा लिया। एम आज का कि ना, ऐसे नहीं चलेगा। हम जेल जाएंगे बेटा, हम तोड़े हैं। 5 मिनट नू, आज जतई चाचा टुंगरी नू 52 एकड़ जमीन कम से कम तोड़ कम से कम। तोड़ता उसके बाद करनी नहीं कर अच्छा। राजका मला सरना परा, राजी परा सरना प्रार्थना सभा का टीमन भिड़वाचकन मला जी। असन निमा को भिड़ना पड़ा रो। अक्कु बस गुरुस रोस होले, आ तेजे सारा से मला गोली खा, मोखा के, निमन खोखा तरा रो यो ने, एनुम आगे तरा बंदूक दारे ने आगे तरा यो। समझा ना मला? काल की जल जंगल जमीन की बात रई, होरमर चिंकर का ना, नेकन बओ, नेकन मल बओ, एंगा जमीन एन्ने मना लगी, अन्ने मना लगी, तो अक्कुन असन सिलागाई डुंगरी मंजा, असन बिजू पारा कोरता, असन ओन्टा बढ़िया, असन बगीचा रई अदिन, ओन्टा सोनचिपी नू, और ओन्टा मांडर नू, असन अन्नेम लॉन्च करता। फिर हकीकत नू निंग्है धरम करम अड्डन और समाज का जमीन निकुम बच्चो तो बच्चा चो, बच्चा चो। अगर बच्चो का लो, बोले तो नम्है छुआ पुता जमीन से वही कोरोन एकसन आलर चाले ना तो दिक्कत रई। समाज तो अधिक समाज बनल, एकजुटता मनो, एक निरो, और बहुत सुंदर बात बाचस। नाम बहुत बढ़िया। इन्ना लाथू पद्दा नू बरतर की और बढ़िया टूसा गुसन जे किसिम से नाम पूजा, अरे टूसा बात है, डाड़ी बात है। हाँ, डाड़ी नू पूजा पाठ मंजा एकदम बहुत सुंदर। अस्ती के लिए बरार की इसन जिस तरह की पूजा पाठ मनी से लेखन इन्ना गूटी नीम इधर रहता। नम्है झारखंड राजी नू धर्म गुरु तो अगम रहना। नेकन नाम होने दे मल्ला। है मला, धर्म गुरु तक मनी, लेकिन एन्ने लेखा पूजा पाठ मनी का? मनी। अक्कुन 5 बजे बरोर और हेलो, एन बात मला, अगर गदरा छोड़ कर भैया ने मत कर दो। एन बंद ना। अक्कुन आर 11 बजे बरोर पहन, 5 बजे बरोर पहन, जे मन नू रहचा से निमन धर्म और करम की उल्टा सीधा बार की निमन गुमराह ननोर तो पहन। और एम एका बीरी बरचकम, इन्ना आद का खुशी लग्गिया, सही नू चितरंजन बाबस आर्मी की ड्यूटी नंजकादस, समय फॉलो नंजस और समय ती इसन एम अड़चकम केरकम, ईद बहुत खुशी की बात है। समय टाइम से, अरे टाइम से अड़चकम की बात है। अरे, टाइम को, इसका बीमार इसका। इदिन बहुत बढ़िया। निमन आसरा तो मा चिच्चकम। लेकिन निमन एमा गे आसरा एरना पड़रा। और दूसरा धर्म गुरु और दूसरा प्रदेश अध्यक्ष बरओर पेन और कुतवारी बरओर पेन, अक्कुन भीड़ ठीक है, हुरमी पद्दा तरती बरचकर रअनर, जे मर्जी बाचा, ना दिक्कत नहीं। हाँ, गरम। तो अन्ने लेखा महामनी समाज काम हिके, समाज अगुवा हिके मला, तो होरमर ती आगे निंगा बरना पड़ारो। अरे, धर्म गुरु चइल बरचस, प्रदेश अध्यक्ष चइल बरचस, नमा गे पहले मास्टर भाई, का बाल मुनी? बात सही है कि नहीं है? तब तो इन्ने लेखा और ओन्टा बहुत बढ़िया नम्है अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन बाबूस बाचस कि नमा गे छुआछूत नू भरोसा मल्ला नन्ना। बात समझा ना मला? एकसन बेंजा पाही कादर असन दम तक ठोकना रई। बात समझा ना मला? अगर निमा गे बात सही तो बढ़िया से ओना मोखर की भी चाला नू पूजा नना कालो। ठीक नी? आ चाला आयो मा बई कि हमको ओना दरा बरा मा बई। बात समझरा? फूल कीड़ा नीम कभी कभी दिन भर चाला आयो फेरा नू। अब तो मैंने तो चाला आयो में ओना मोखर की बनी है, जिया मा सही। तो हम बिना ओना निकाला भाई, कोई दिक्कत मल्ला। लेकिन ओन्टा नीम बीमार रहोय और चाला आयो ठीक ना तो दिक्कत रई मल्ला भाई, दिक्कत रई मल्ला। तो से ले और ओन्टा बात निमा गने कि बात छुआछूत मला और बुध उल्ला ठीक बात है। बुध उल्ला आड़ा इंजो मला। मेनालदर, मेनालदर पेन बुद्धि। माता निकु निकु मा मेंदर अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु जी कत्थन। बुध उल्ला भैर आड़ा